ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री ह आज बिलासपुर प्रवास के दौरान 140 करोड़ रुपया के लागत ले बनाए गे आने-आने विकास काम के लोकार्पण करिन। राज्य म कृषि के क्षेत्र म गौमूत्र के वैज्ञानिक अउ उखर बढ़िया ढंग ले उपयोग करे खातिर कार्ययोजना तैयार करे जाही अउ 10वीं अउ 12वीं कक्षा म नियमित पढ़इया लइका मन बर असाइनमेंट जमा करे के काम ल खत्म कर दे गे हे। अब समाचार विस्तार से। राज्य के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बिलासपुर जिला के दौरा करिन। ए दौरान ओमन ह 140 करोड़ रुपया के लागत ले बनाए गे विकास काम मन के लोकार्पण करिन। खबर के मुताबिक, ए लोकार्पण म 107 करोड़ रुपया के लागत ले बनाए गे 1620 मीटर लंबा फ्लाईओवर ब्रिज अउ 26 करोड़ 83 लाख रुपया के लागत ले बनाए गे व्यापार विहार स्मार्ट रोड शामिल हे। श्री बघेल ह बिलासपुर स्मार्ट सिटी लिमिटेड डहार ले 3.5 एकड़ भुइयां म बनाए गे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम प्लेनेटोरियम के लोकार्पण घलो करिन। राज्य के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि यूक्रेन के वर्तमान संकट ह एक ठन चिंता के विषय हरय। यूक्रेन म करीबन 20,000 विद्यार्थी मन ह फंसे हवय, जेमा छत्तीसगढ़ राज्य के घलो शामिल हे। राज्य सरकार डहार ले फंसे मनखे मन के हर संभव मदद करे जात हे। राज्य म कृषि के क्षेत्र म गौमूत्र के वैज्ञानिक अउ उखर बढ़िया ढंग ले उपयोग करे खातिर कार्य योजना तैयार करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मुख्य सचिव ल राज्य के कृषि वैज्ञानिक अउ कामधेनु विश्वविद्यालय के विशेषज्ञ मन के संग गोठबात करे के बाद खेती किसानी म गौमूत्र के वैज्ञानिक उपयोग करे खातिर एक कार्य योजना ल 2 हफ्ता के भीतर पेश करे के निर्देश दीन। संगे संग ओमन रासायनिक खातू अउ कीटनाशक के बदला म गौमूत्र के उपयोग करइया किसान मन के अनुभव ल घलो शामिल करे के निर्देश दीन। छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल के जम्मो मान्यता प्राप्त स्कूल मन ला एसो के शैक्षणिक सत्र म 10वीं अउ 12वीं कक्षा म पढ़इया लइका मन बर असाइनमेंट जमा करे के काम ल खत्म कर दे हे। उहें, मंडल डहार ले होवइया बोर्ड परीक्षा बर समस्या के निदान करे खातिर हेल्पलाइन नंबर शुरू करे गे हे। समस्या निदान करे खातिर विद्यार्थी मन ह 1800 2334363 म बिहनिया 10:30 बजे ले संझा 5 बजे तक फोन लगा के अपन समस्या के बारे म जानकारी ले सकत हे। दुर्ग के जिला अस्पताल म डॉक्टरेट ऑफ नेशनल बोर्ड डहार ले कान, नाक, गला अउ शिशु रोग पीडियाट्रिक कोर्स बर मान्यता दे दे गे हे। एखर संगे संग दुर्ग जिला अस्पताल ह डीएनबी कोर्स के मान्यता पाए म राज्य के पहिली जिला अस्पताल बन गे हे। मान्यता मिले के बाद अब ए अस्पताल म हर एक बछर नाक, कान, गला अउ पीडियाट्रिक कोर्स करे खातिर दू ठन सीट म पात्र डॉक्टर मन ह पढ़ई पूरा करके सर्टिफिकेट पा सकत हे। स्कूल शिक्षा विभाग डहार ले प्रदेश म 5 ले 6 बछर तक के लइका मन बर बालवाड़ी खोले के तैयारी शुरू कर दे हे। ए संबंध म मास्टर ट्रेनर मन ला 5 दिन के विशेष प्रशिक्षण दे जात हे। स्कूल शिक्षा विभाग के विशेष सचिव अउ राज्य शैक्षणिक अनुसंधान अउ प्रशिक्षण परिषद के संचालक राजेश सिंह राणा ह प्रशिक्षण म मौजूद मास्टर ट्रेनर मन ले किहिन कि ओमन लइका मन ला शैक्षणिक अउ मानसिक रूप ले तैयार करके स्कूल आए बर प्रेरित करय। बीजापुर जिला म माओवादी मन डहार ले छत्तीसगढ़ सशस्त्र बल, सीएएफ, के एक झन जवान के हत्या कर दे गिस। पुलिस अधीक्षक कमलोचन कश्यप ह घटना के पुष्टि करत बतइन कि अर्जुन कुड़ियाम ह छत्तीसगढ़ सशस्त्र बल के जवान रिहिन। ओमन बतइन कि ये जवान के तबीयत ह कुछ दिन पहिली खराब हो गे रिहिन, जेखर सेती इलाज कराए बर अपन घर धनोरा आए रिहिन। इही दौरान माओवादी मन ह उकर हत्या कर दीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ला आप मन ह आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। भारत निर्वाचन आयोग डहार ले मतदान के महत्तम ल बढ़िया ढंग ले बताए खातिर My Vote Is My Future, Power of One Vote प्रतियोगिता के कार्यक्रम करे जात हे। ए दौरान प्रश्नोत्तरी, स्लोगन, गीत, वीडियो अउ पोस्टर डिजाइन के प्रतियोगिता राखे जाही। ए प्रतियोगिता म भाग ले खातिर इच्छुक उम्मीदवार मन ह 15 मार्च तक पंजीयन करा सकत हे। केंद्रीय रिजर्व पुलिस बल सीआरपीएफ डहार ले गरियाबंद जिला के नवागढ़ कैंप म सिविक एक्शन कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए दौरान सीआरपीएफ के बड़का अधिकारी, आईजीपी, पुलिस अधीक्षक के मौजूदगी म राष्ट्रीय राजमार्ग म लगाए गे वाटर फिल्टर के लोकार्पण करे गिस। कार्यक्रम म बिंद्रा नवागढ़ के सरपंच अउ पंच अउ गांव के मनखे मन ह शामिल होइन। ए दौरान गांव वाले मन ल कंबल, लुगरा अउ रेडियो के संगे संग दैनिक सामान बांटे गिस। प्रदेश म अवइया 4 मार्च ले शिशु संरक्षण माह के कार्यक्रम करे जाही। 8 अप्रैल तक चलइया ये कार्यक्रम के दौरान 9 महीना ले 5 बछर तक के 26,40,000 लइका मन ल विटामिन ए के खुराक दे जाही। संगे संग 6 महीना ले 5 बछर तक 28,30,000 लइका मन ल आयरन अउ फोलिक एसिड के सिरप घलो बांटे जाही। स्वास्थ्य विभाग ह पालक मन ले अपील करे हे कि ये कार्यक्रम म अपन लइका मन ल जरूर फायदा देवाय। राज्य के आठ ठन जिला अस्पताल मन म जीवन धारा नाव ले निशुल्क डायलिसिस सुविधा दे जात हे। राष्ट्रीय स्वास्थ्य मिशन के तहत राष्ट्रीय निशुल्क डायलिसिस कार्यक्रम डहार ले एला चलाए जात हे। एमा दुरूग, कांकेर, कोरबा, बिलासपुर, जशपुर, सरगुजा, महासमुंद अउ बीजापुर जिला ला शामिल करे गे हे। कांकेर जिला म पाछू रतिहा होए एक ठन सड़क हादसा म एक झिन मनखे के मौत होगे। उहें, चार झन मनखे मन ह घायल होगे। मिले खबर के मुताबिक, चरचकिया गाड़ी म बइठ के पांच झिन जवान मन ह चरामा ले जगदलपुर कोति जात रिहीन। उही समय झीपाटोला के तीर एक ठन हाईवा संग ए गाड़ी ह टकरा गे। ए घटना म एक झिन मनखे के मउकाच म परान छूट गे। उहें, चार झन मनखे मन ह गंभीर रूप ले घायल होगे, जिखर इलाज ह चरामा के जिला अस्पताल म चलत हवय। ओती, दंतेवाड़ा बचेली रद्दा म भांसी गांव के तीर एक ठन ट्रक ह फटफटी ल टक्कर मार दिस। ए हादसा म एक झिन लइका के मउकाच म मौत होगे। उहें, तीन झिन लइका मन ह गंभीर रूप ले घायल होगे। घायल मन के इलाज ल दंतेवाड़ा के जिला अस्पताल म कराए जात हे। खबर के मुताबिक, ए चारों झन लइका मन ह एके ठन फटफटी म बइठ के दंतेवाड़ा जात रिहीन। अउ अब पेश हे मौसम। राज्य म अवइया 24 घंटा के दौरान मौसम ह शुष्क रहे के संभावना हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के मुताबिक, ऊपरी हवा म एक ठन चक्रवाती घेरा पूर्वी मध्य प्रदेश अउ छत्तीसगढ़ के ऊपर बने हवय, जेखर सेती तापमान म थोर बहुत कमी आ सकत हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह केंद्रीय बजट म स्वास्थ्य क्षेत्र बर करे गे प्रस्ताव म एक ठन वेबिनार के काली उद्घाटन करही। राष्ट्रीय समर स्मारक के आज तीसरइया स्थापना दिवस हरय। अउ रईपुर के सिविल लाइन पुलिस के टीम ह 10 किलो गांजा के संग एक झन मनखे ल गिरफ्तार करे हे। जब्ती करे गे गांजा के कीमत ल करीबन 1 लाख रुपया बताए जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री ह आज बिलासपुर प्रवास के दौरान 140 करोड़ रुपया के लागत ले बनाए गे आने-आने विकास काम के लोकार्पण करीन। राज्य म कृषि के क्षेत्र म गौमूत्र के वैज्ञानिक अउ उखर बढ़िया ढंग ले उपयोग करे खातिर कार्ययोजना तैयार करे जाही। अउ 10वीं अउ 12वीं कक्षा म नियमित पढ़इया लइका मन बर असाइनमेंट जमा करे के काम ला खत्म कर दे गे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।